लालटेन म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो चिरैली खिरसरा। मिक्स बाय अखिलेश लाल। धरती पर आइला प्रभु पाप के कारणमा जियाई गइला हो। धरती पर आइला प्रभु पाप के कारणमा जियाई गइला हो। जियाई गइला हो महरल लाजर के परनामा बचाई गइला हो महरल लाजर के जीवनमा। महरियम के कोखिया से लिहाला जनममा बोधिया पाहिज के देवेले शरणवा। महरियम के कोखिया से लिहाला जनममा बोधिया पाहिज के देवेले शरणवा। हमनी के खातिर चढ़लन कुरुसवा जियाई गइला हो। हमनी के खातिर प्रभु चढ़ला कुरुसवा जियाई गइला हो। जियाई गइला हो महरल लाजर के परनामा बचाई गइला हो महरल लाजर के जीवनमा। गरीब लाचार प्रभु के दर पर आवेले अनंत जीवन पाई उहु मुस्कुराइले। गरीब लाचार प्रभु के दर पर आवेले अनंत जीवन पाई उहु मुस्कुराइले। पनिया पर चल प्रभु पतरस के बचवाला बचाई दिहला हो। पनिया पर चली सुपतरस के बचवाला बचाई दिहला हो। बचाई दिहला हो महरल लाजर के परनामा जियाई गइला हो महरल लाजर के जीवनमा। विश्व के विधाता हो प्रभु जी के प्रभु हमनी के खातिर रउआ कोड़ा प्रभु कैले। विश्व के विधाता हुए प्रभु के प्रभु हमनी के खातिर रउआ कोड़ा प्रभु मूसा महानामा के दिहालू आशीषवा करी दिहलन हो। मूसा महानामा के दिहालू आशीषवा करी दिहलन हो। करी दिहले हो जे समुद्र दुई भगवा
बचाई दिहला हो महरल लाजर